हूंदी हुई, जेके जेके सॼे देश विदेश में जिते ताईं सुहिणो कार्य कनि था न, त उन्हनि हिकिड़ी असां खां मैगज़ीन कढाई। कुदरत हाणे हो सभई आया हुया, तव्हांजा सांसद वग़ैरह सभु मैगज़ीनियूं न त मां खणी अचां मिली आहे जी। हा जी, त असांजे उतां हिकिड़ो इहो मक़सदु आहे सिंधी समाज जा। जीअं मां हिते मिली वियुमि रवि भैया सां प्रधान जी सां, त मूंखे ॾाढी ख़ुशी थी। ऐं मां वञी करे उते मैगज़ीन में जो हर साल जेके बहिराणे जा 40 साल जा ॾींहं हूंदा आहिनि, सॼे हिंदुस्तान जा जेके जेके 40 जा मेला आहिनि सभु असां लॻाईंदा आहियूं फ़ोटो मिक्स करे। हमेशह सेवा जो कार्य कंदा आहियूं। अॼु ताईं 15 साल थिया, कॾहिं न चौखट टपी आहे, न कॾहिं कंहिं तव्हांजे प्यारे कंहिं दिल्ली वारे वांगुरु कंहिंसां लड़ाई लड़िया, कॾहिं कंहिं वटि न किथे आहिनि कुझु माण्हू, पर असांजे मथां अपार कृपा आहे झूलण जी। वरी चवंदुमि हिकिड़ी राह प्यारा हुनजे रस्ते ते हली त ॾिस, दुनिया तुंहिंजे पोयां साईं। ऐं ख़ुशी तॾहिं थींदी आहे जॾहिं मां हिते हुन अमर सां गॾु 2 कलाक वेठुमि रवि भैया। उन्हनि खां पुछो अमां हीउ मंदरु ठहियो कीअं, हीउ मंदरु ठहियो कीअं? त बाबा लच्छीराम साहिब जन जा जेके भगत साहिब सॼी उन्हनि मूंखे कथा ॿुधाई। वरी उन्हनि ॻाल्हि कढी वई, मुंहिंजो भाणे जो रहंदो अथव उल्हासनगर में। मां नालो ॿुधायो, चईं प्रदीप रामचंदाणी। मां फ़ोन लॻाए ॾिनी, मां भाजपा जो जिला अध्यक्ष आहे। वाइड़ो थी वियो, जेको साईं तव्हां हिते कीअं दिल्लीअ? मां बाबा विजय असरानी साहिब जन जो कार्यक्रम हुयो, उन्हनि घुरायो हुयो, समय मिलियो, पासे में रहिया पिया हुयासीं, मंदरु ॾिठो लाल जो। गाॾी वारे खे चयोमांसि बाबा मूंखे हिते ला, तूं अॻियां निकिर, मां पंहिंजे लाल जे मंदर खे ओरांगे कीअं वञा। त मां वरी चवंदुमि अॼु जेको असां मक़सदु खणी निकिता आहियूं न, हे असांजा सुहिणा प्यारा भगत, ही जेके 5-6 मूर्तियूं बीठियूं न बुज़ुर्ग रवि भाई जन, असांजा तव्हांखे ॼाणा ये बुजुर्ग कौन है? जवान है। है ना, पोछा ही जेके मूर्तियूं बीठियूं अथव न, जवान दादा जवान ही नौजवान टई ही साईं अहिड़े शख़्सियतुनि खे जेके ॻाइनि था, हिननि खां नंढा असांजा दादा आहिनि। हा बिल्कुलु, उन्हनि छू थी वञनि। उन खां अॻु में प्रधान साहिब ही तव्हां नौजवान टई जेका गॾु रखी वेठा आहियो न, नौजवान टईअ खे हिन सिंधी माताउनि भेनरुनि खे हिकिड़ो ख़ाली संदेश ॾियो, पंहिंजे भगतनि, पंहिंजे संतनि, पंहिंजे वॾड़नि जे बारे में ॿुधायो। मां वरी थो चवां, मुंहिंजी अम्मा कोई राधा स्वामी वञे, कोई निरंकारी वञे, कोई किथे बि वञे, कोई सतनाम साखीअ ते वञे, असां कंहिंखे मना कोन जल न जलींदा आहियूं। पर वरी थो चवां हिकिड़ो ई आहे, पंहिंजे बाबे खे कॾहिं न छॾो आहे। अच्छा, मां गॾोगॾु ॿुधायांव भेण, हिकिड़ो सुठो एस्ट्रोलॉजर बि आहियां। 7-8 मुंहिंजो कार्यक्रम अथव, अंतर्राष्ट्रीय जयपुर में कार्यक्रम अथव, गोविंद जे मंदर में, इंटरनेशनल रिसर्च इंस्टीट्यूट जो, वर्ल्ड एस्ट्रोलॉजी रिसर्च इंस्टीट्यूट। त माण्हू छठियूं खणी करे ईंदा आहिनि। असांजी छठीअ में ईअं नथी मिले, ॿारनि जी शादी, धंधे जा, इहे पतो अथव असांखे जाम दफ़ा महाराज स्वामी चवंदा आहिनि पितरनि जो दोष थी। असांजे पासे नासिक जे पासे आहे, उते कराइण ईंदा आहिनि पूॼा। 2-2 ॾींहं रहंदा आहिनि हिकु वस्त्र में, जेको मिले न मिले उहो खाईंदा आहिनि। पर मूं वटि कोई ईंदो आहे न, मां हुनखे हिकिड़ो लफ़्ज़ चवंदो आहियां, तव्हांखे पतो आहे असांजा अबा वॾा, वरी उन्हनि जा बाबा, उन्हनि जो बाबो, उन्हनि जो बाबो केरु आहे? साईं झूलेलाल आहे साईं। त जेकॾहिं तव्हां हुन लाल खे न मनाईंदो, माउ मरे घर में बुख, पुट वेही विराए वैष्णो देवी खे समोदा अगाम जंदा त मुंहिंजी अम्मा पंहिंजे लाल खे विसारे जेकॾहिं तव्हां ॿियनि दरनि ते वेंदो त छा थियणो आहे? मुंहिंजे लाल जी जोति रोज़ निती नियम अची करे 2 मिंट उहा घोटनि ते लॻाए त ॾिसो। जे ऑपरेशन जे लखनि रुपयनि खां न बचियो त मूंखे ॿुधाइजो। पोइ अचे जे प्रधान काॾे हली विया तव्हांजे पुठिते वेठे जेके ऑपरेशन जा, हा इहे ऑपरेशन जा पैसा उन्हनि खे ॾेई छॾिजो। दादा पूरा 12 महीना 365 ॾींहं साईं जे दर ते ईंदे मथा टेक। साईं ॾिसां थो न, मूंखे तव्हांजो प्यार ऐं टेकन छा टिकन दादा, पिकन भैया, प्रकाश भैया, मां हिननि खे हिकिड़ो संकल्प करे मां
उते चेयरमैन साहब टेकंदा था हिते प्रधान साहब ते टेकंदा कंदा हाणे रवि भैया मामन ॾे अचो मां चवंदुमि हीअ असांजे माता रुक्मणी देवी दरबार पारां नंढड़ी हिकिड़ी इहा आहे त हमेशह जेके ही सेवादारी जेके सेवा जा कार्य कनि था पिया हमेशह ढक में ढकिया पिया हुजनि साईं चादर में सभई पंहिंजे पंहिंजे चादर में ढकिया पिया हुजनि जा जा हेलो ये आइलाल सभई चो बोले जोतन वाले साहिब की जय बोले बैराने वाले साहिब की जय बोले माता रुक्मणी देवी